लाड़ जे ज़िले टंडरे मोहम्मद खान में पानी के शदीद बहरान का पोइ बुलड़ी शाह करीम की खरियाड़ी शाख में पानी की खोट संगीन बणिजी वही है। पानी की लाॻीती खोट सबब पोछड़ जा आबादगार ऐं रहवासियों समेत जानवर पीअण के पानी लाइ वाझाए रहा आहिनि। जिन पानी न हुजण सबब हज़ारे एकड़नि ते मुश्तमिल ज़मीन बंजर बणिजी वही है। चौपाई माल के पानी पीआरण लाइ बि माण्हू किलोमीटरनि जो सफ़र तय करण लॻा आहिनि। ॼण त खडियारी शाख में पानी के बहरान ते इलाइक़े वासियुनि ऐं आबादगारनि जो चवणु आहे त सब तबाह थी विया आहिनि, आबादियूं सभु तबाह थी वियूं। तव्हां सां गुज़ारिश आहे त तव्हां महिरबानी करे एक्शन कयो। असां सरासरी नाजाइज़ी आहे ऐं असां ताईं पुछड़ी ताईं पानी पहुचे कोन थो। इहे जेके आहिनि बाशरम वॾेरनि जेको आहे सो हीउ धिको हणायो आहे। असां इलाही इंजीनियरनि खे ऐं दारोगनि खे असां चयो आहे, पर को बि इन जो जेको आहे तदारक कोन थो थिए। पानी कोन्हे पीअण जो बि ऐं ॾाढो तंग थी वियो आहे। जीअं बरसातूं थियूं आहिनि असां वटि पानी न आहे पहुतो। पोयां पानी चोरी थिए रहियो आहे, वाटर सभु भॻा पिया आहिनि ऐं पाइप नजाइज़ लॻा पिया आहिनि। हाणे महिरबानी करे असांखे इहे हल मसइलो हल करे ॾियो, असांखे पानी पहुचायो। टीनूं बि लॻियूं पियूं आहिनि, पोइ तंहिंजे करे असां मजबूर थी वेठा आहियूं। असां वटि का शइ कान्हे, वञो सभु गैरबाद पियूं आहिनि। अची सार ज़मीन ॾिसी सघो था। असां हिते ॾिसूं पिया था त हर वाटर टुटो पियो आहे ऐं उहो जेका पहिरीं जेका हुनजी सरकारी एक्चुअल माप जेका आहे, जेकॾहिं उते हुनजी 3 इंच माप आहे रिकॉर्ड में, त उहा हिते 3 खां 3.5 फुट आहे। हाणे जेको 3 इंच वारो जेकॾहिं 3 फुट पानी खणंदो त छा आख़िरी मंज़िल ते पानी पहुचंदो। तंहिंखां पोइ जॾहिं ऐं उन खां अलावा घटि में घटि 19 खां 20 जेके आहिनि से चोरी जा पाइप लॻल आहिनि, जिन जो को रिकॉर्ड कोन्हे। केतिरा चोरी जा वाटर, हीअ जेको ॿिनि महिलनि खां 3 महिलनि जेका शाख आहे, उन ते जेकॾहिं एतिरो वॾो अमल थिए पियो थो त पोइ जेके ही वॾा वाह हूंदा उन्हनि सां छा हूंदो। अचूं था इन ॻाल्हि ते, बिलावल साहब मातली में वॾी ॻाल्हि करे वियो ऐं साफ़िन खे बाक़ाइदे चई वियो त जिथे बि चोरी थिए थी तव्हां असांखे ॾेखारियो, असां उन तहत जेको सो उन ते एक्शन खणंदासीं। हिते जॾहिं असां तव्हांखे बार बार ॾेखारे रहिया आहियूं त तव्हां उन में छा जेको सो असांखे उमेदु आहे त तव्हां उन मां जेके बि चोरी कनि था उन्हनि जे ख़िलाफ़ मौसर एक्शन खणंदा। VL वाटर जो है, एक वाटर की बजाय 2 वाटर चल रहे हैं, तो और 2 फुट 4 फुट इसका घरा लगा हुआ है। मेरे 21 आर पे 64 एकड़ ज़मीन है, जिसमें 1 एकड़ भी आबादी नहीं है, पानी पीने का भी नहीं है। माल जानवर सब भाग गए, इधर कोई चीज़ नहीं है। तो अभी आपने बोला कि पानी जिधर चोरी होए इसका हमें बताओ। अभी हम बता रहे हैं कि ये देखो सब पानी इधर ख़त्म हो जाता है, नहर की कोई कम नहीं है। ये सब पानी जो है इधर चला जाता है, आगे पानी नहीं जा रहा। असांजो माल जेको सो तड़पी रहियो आहे। असां ॿिज ॿारे पोखण लाइ मतिलबु तमामु तंग थी विया रहियूं। असांजी ॿी का बि रोज़गारी ॿनी खां बग़ैर का बि कोन्हे का। ऐं असांजो जेको बि तालुकात आहे सो ॿनी ऐं खेती सां आहे। मक़सदु इहो त वाटर ॾिसो, हे सारा टुटा पिया आहिनि ऐं पहाड़ ॾिसी सघो था। त अगरि असांजो इहो ई आहे त भई असांजी वार कई वञे, असांजो अदारो कयो वञे, असां वटि जेको पाणी पहुचे कोन पियो। असीं मिसकिन माण्हू माण्हू असां वटि न मज़ूरी आहे, न का नौकिरी आहे, न का शइ आहे। असांखे पाणी जी ज़रूरत आहे, असांखे पाणी पहुचायो वञे त असीं जेको पंहिंजी ॿनियूं आबाद करियूं। ही तव्हां वाटरनि जी हालत ॾिसो त ही 3 फुट 4 फुट वेकरा वाटर लॻा पिया आहिनि ऐं ज़ुल्म आहे। बार बार असां एहतजाज भी कया आहिनि, पैदल मार्च भी हैदराबाद ताईं कया आहिनि, धरना भी ॾिना आहिनि, लेकिन को भी असांजी फरियाद ॿुधण वारो न आहे। पानी की खोट सबब सॼी सिंध सोकड़े जो शिकार आहे, पर बुलड़ी शाह करीम की खरियाड़ी शाख में ईंदड़ वारे वारो पानी किथे ऐं कीअं थो इस्तेमालु थिए उन जी का बि ख़बर न आहे। पोछड़ जे हज़ारे एकड़नि ते मुश्तमिल बंजर बणिजी वियल ज़मीन जे मालिकनि ऐं आबादगारनि सां इंसाफ़ कंदे पाणी चोरनि खे सज़ा ॾिनी वञे। खिराड़ी शाख ते गैरकानूनी बास ज़मींदारनि तरफ़ां लॻायल धिका ऐं हलंदड़ मशीनूं बंदि करायूं वयूं आहिनि ऐं पोछड़ ताईं पाणी पहुचायो वञे। कैमरामैन राजा कलोड़े सां गॾु सिंगार बुकेरो, सिंध TV न्यूज़, बुलड़ी शाह।